सबके प्रणाम बा। 2023 बीत चुकल बा, 2024 के आगमन हो गईल बा। आज 2024 के पहिलका दिन है। अयोध्या में राम मंदिर बन के तैयार बा। 22 जनवरी 2024 के प्रभु श्री राम के प्राण प्रतिष्ठा के समय रखल गईल बा। एह उपलक्ष्य में एगो हम गीत के रचना कैले बनी जो रोरा लोग के सोझा परसतनी। अगर गीत अच्छा लगे तो कमेंट के द्वारा हमरा के प्रोत्साहन देम ताकि हम एकरो से अच्छा लिख सकी। कि नमन विदाई बाटे 2023 साल के, नमन विदाई बाटे 2023 साल के। आईना स्वागत करी 24 कमाल के, आईना स्वागत करी 24 कमाल के। कि डंका बाजल सगरी राम जी के नाम के, स्वागत करी 24 कमाल के। डंका बाजल श्री राम जी के नाम के, स्वागत करी 24 कमाल के। 23 पूरा कैले मंदिरा के काम के, 23 पूरा कैले मंदिरा के काम के। 24 बुलावत बारे प्रभु श्री राम के, 24 बुलावत बारे प्रभु श्री राम के। अपूजल आस पूरा देश हिंदुस्तान के, स्वागत करी 24 कमाल के। आस पूजल पूरा देश हिंदुस्तान के, स्वागत करी 24 कमाल के। जगमग भइल सगरी अवध नगरिया हो, जगमग भइल सगरी अवध नगरिया हो। अरे सजी धजी गईले अवध के सगरी बजरिया हो, सजी धजी गईले अवध के सगरी बजरिया हो। अखिया जुराई जाई, अखिया जुराई जाई देखी अयोध्या धाम के, स्वागत करी 24 कमाल के। अखिया जुराई जाई देखी अयोध्या धाम के, स्वागत करी 24 कमाल के। धूप दीप से गम के अवध नगरिया हो, धूप दीप से गम के अवध नगरिया हो। फूलवा से सजल बाटे राम के डगरिया हो, फूलवा से सजल बाटे राम के डगरिया हो। कि फहरे पताका चहुओर सनातन निशान के, स्वागत करी 24 कमाल के। कि फहरे पताका चहुओर सनातन के निशान के, स्वागत करी 24 कमाल के। अरे नेहा निमंत्रण सगरो भेजाइल हो, नेहा निमंत्रण सगरो भेजाइल हो। 22 जनवरी के दिन बार खाइल हो, 22 जनवरी के दिन बार खाइल हो। भूप सगरी आवत बारे सकल जहान से, स्वागत करी 24 कमाल के। कि भूप आवत बारे सगरी सकल जहान से, स्वागत करी 24 कमाल के। सरजू नदी के भइल निर्मल पानी हो, सरजू नदी के भइल निर्मल पानी
धानी हो। सदियन के बाद अवध बनल राजधानी हो। सदियन के बाद अवध बनल राजधानी हो। कि चमकत दमकत बाटे मंदिर अंजनी लाल के। स्वागत करी 24 बा कमाल के। कि चमकत दमकत बाटे मंदिर अंजनी लाल के। स्वागत करी 24 बा कमाल के। अरे चमकत दमकत बाटे मंदिर अंजनी लाल के। स्वागत करी 24 बा कमाल के। चमकत दमकत बाटे मंदिर अंजनी लाल के। स्वागत करी 24 बा कमाल के।